कोरोना संक्रमण के बाढ़त रूप ल कम करे बर चकरभाठा पुलिस द्वारा चकरभाठा म बिना मास्क पहिने मनखे अउ तीन सवारी फटफटी चलइया बर चेकिंग अभियान चलत हे। चकरभाठा के जम्मो दुकान म फिजिकल डिस्टेंस अउ मास्क लगाए बर ग्राहक मन ल जागरूक करे जावत हे। बिना मास्क पहिने अउ तीन सवारी फटफटी चलइया मनखे मन ल मास्क पहिने बर समझाइश अउ चेतावनी दे जावत हे। संगे संग 100 रुपया चालान काट के रसीद घलो दिए जावत हे। चकरभाठा पुलिस के द्वारा ए क्षेत्र के गांव मन म पेट्रोलिंग चलत हे अउ कोरोना ले बांचे बर हर संभव जागरूकता लाए बर प्रयास करे जावत हे। न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। अभी हवन हमन बिल्हा तहसील के चकरभाठा क्षेत्र म हवन, चकरभाठा म हवन। और यहाँ जो है फिजिकल डिस्टेंस और मास्क के बारे में, जेन है मास्क लगाए के जो हिदायत दिए जाथे, ओकर बारे में चेकिंग चलत हे। और ये आम जनता मन बर सुझाव भी है और चेतावनी भी है कि बिना मास्क के बाहर मत निकले के लिए पुलिस प्रशासन मुस्तैद है। चकरभाठा थाना के अधिकारी मन और यहाँ जांच के रूप में ये रोड में आवश्यक कार्रवाई करे जाथे और चालान काटे जाथे। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।